मेरे अलावा निजर वाइफ के। बिल्डिंग टा देखो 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 ओखने छिलो आ बंधुर साथे दुजन की बाहर बैरिए देख गाड़ी टायर पांच तुम्हारे चलो कोथा अरे चलो चलो आगे बेरो एखन थेके बोलछि चलो कत हलो भाई साढ़े तीन सौ বাকিটা কোনো করে মানুষকে দিয়ে দিও দুটো মার্ডার করেছি আমি গান আছে হাতে তোমার ভয় করলো না না কেন আমি ভয় পাই না কেন যে তোকে পাই